संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आप मन ला बता देथंव, हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म सुग्घर ढंग से परोसे के बुता करथन। इही बीच में संगवारी हो, आज के हमर जे नवा पहुना हे अउ साथ म आज के विषय हे, ओखर बारे म पहुना के साथ म हमन सुग्घर गोठ बात करबो। अउ संगवारी हो, आप मन हमर चैनल ला अगर सब्सक्राइब नइ करे हो, तो जल्दी जाके संगवारी हो, आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो अउ घंटी के बटन ला दबा दो संगवारी हो, काबर ओखर से आप मन ला हमर नवा वीडियो आप मन ला सबसे पहिली देखे ल मिलही। आप मन ह संगवारी हो, जानबे करत हो, हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म सुग्घर आनी बानी के तिहार होथे। त इही बीच में संगवारी हो, आज हमर जेन पहुना हे, ओखर से सुग्घर हमन ह छेरछेरा तिहार के बारे म सुग्घर गोठ बात करथन अउ ओखर बारे म जानथन। त भैया, आप मन के हमर चैनल म जय जोहार। जय जोहार। अउ आप मन के स्वागत हे। तो भैया, आप मन बिल्कुल हमर जम्मो संगवारी देखइया मन ला आप मन अपन नाम, अपन गांव, ओला परिचय दव। जय जोहार संगवारी हो, मैं यशपाल साहू, सपाद लक्षेश्वर धाम सलधा से, जिला बेमेतरा से हव। संगवारी हो, बढ़िया ढंग से आज सुग्घर गोठ बात करबो भैया से। अउ आप मन से मैं बार-बार कहना चाहत हूँ संगवारी हो, हमर वीडियो ला आप मन अंत तक देखत रहव। त भैया, ये छेरछेरा जेन तिहार होथे, ओ तिहार ला कोन महीना में मनाए जाथे, एला बिल्कुल आप मन हमर देखइया संगवारी मन ला बतावा। संगवारी हो, छेरछेरा पुन्नी ला पूस मांग पूर्णिमा के दिन मनाथन। मनाथन। अउ बढ़िया धूमधाम से मनाए जाथे। हाँ, हाँ। हमर पूरा छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ। संगवारी हो, भैया हा बढ़िया ढंग से बताइस हे, छेरछेरा तिहार हे, एला पूस माह के पुन्नी के दिन सुग्घर ढंग से मनाथे धूमधाम से। भैया, आप मन बताओ कि ये छेरछेरा ला काबर मनाए जाथे? काबर कि हमार छत्तीसगढ़ म ऐसे कई तिहार के कई प्रथा होथे। जी। तो जैसे कि कुछ महत्व भी होही हमार ये छेरछेरा के, जी। तो ओला बिल्कुल आप मन हमार संगवारी देखइया मन ला बिल्कुल बताओ। छेरछेरा पुन्नी ला एकर सेती मनाए जाथे कि हमर किसान मन के फसल, नई फसल ह जब आथे गांव में, खार से अपन घर में ला जाथे, हाँ, हाँ। तो फसल आए के खुशी में, खुशी में, हाँ, हाँ। एला अपन दान के रूप में मनाए जाथे कि बढ़िया से अपन खुशी हमर यहाँ लक्ष्मी आगे, ये सोच के अपन छत्तीसगढ़ में, पूरा छत्तीसगढ़ में एला मनाए जाथे कि कोठी भरे हे, तो वही पुण्य आगे, तो हमर से ह ऊपर अउ दिही समृद्धि लक्ष्मी आही। हाँ। ये सोच के पुण्यदान करे जाथे ओला, पुण्यदान के हिसाब से ओला छेरछेरा पुन्नी मनाए जाथे। संगवारी हो, भैया हा सुग्घर ढंग से बताइस हे, अउ बताइस हे भैया कि एला दान के रूप में भी मनाए जाथन करके। अउ बढ़िया बात बताइस हे कि जैसे कि अपन जेन धान के फसल हे, फसल ह कटे के बाद बढ़िया सुग्घर ढंग से अपन घर म रखथे, रखे के बाद कोठी वोठी म बढ़िया ढंग से रखथे, वही समृद्धि के लिए, मतलब अउ बढ़िया भगवान आशीर्वाद बनाए रखे, ऐसे करके दान के रूप में बढ़िया ढंग से एला लोगन मनावत हे। त संगवारी हो, भैया मन भी बढ़िया छेरछेरा के बारे म सुग्घर ढंग से बतावत हे, गोठ बात करत हन। त भैया, आप मन ह बिल्कुल बताओ, जैसे कि ये छेरछेरा होथे, त छेरछेरा ला कोन विधि विधान से भी आप मन मनाथव, आप मन बिल्कुल बतावा। हमन छेरछेरा ला ऐसे मनाथन कि हमारे यहाँ लइका मन मांगे बर आथे, झोला धर के, टोकनी धर के, अपन अपन सुविधा के हिसाब से आथे अउ आथे, तो वही ला दान देथे। तो जैसे कि आप मन बताए कि लइका मन अभी झोला वोला धर धुरा के आथे, त जैसे कि ओमन आथे, त कोन प्रकार के, मतलब कोन भाखा से ओमन ह आप मन से दान ला मांगथे, ओला बिल्कुल आप मन ह हमर देखइया संगवारी मन ला, ओला बिल्कुल आप मन ह बतावा। जी। छेरी छेरा, छेर छेरा, माई कोठी के धान ल हेरा, अरन दारन, कोदो डारन, जभे देबे तभे टरन, ऐसे लइका मन ह कहिथे। मतलब एला बोल के लइका मन ह छेरछेरा तिहार के दिन घरो घर आथे अउ अच्छा से बोल के मांगथे। त भैया, बिल्कुल एक बार अउ बोल के बताओ आप मन ह। छेरी छेरा, माई कोठी के धान ल हेरा, अरन दारन, कोदो डारन, तभे देबे तभे टरन। हाँ, ऐसे मन के सब बोल भाषा में बोलथे अपन। मतलब ऐसा टाइप बोल के मांगथे लइका मन ह। त भैया, आप मन बिल्कुल बताओ कि आप मन ह छेरछेरा तिहार हे, त ये छेरछेरा तिहार ला अउ कुछ अलग तरीका से भी मनाथे, आप मन बिल्कुल बताओ। हमर छत्तीसगढ़ में छेरछेरा ला बहुत अच्छा ढंग से मनाथे। लोगन मन ग्रुप में बन के सुआ नृत्य से भी ओकर छेरछेरा मांगे जाथे। एक डंडा गीत के साथ में भी ये करथे। राउत नाचा मन के साथ में अपन डंडा लेके ओकर मन के साथ में छेरछेरा पुन्नी ला मनाए जाथे। अउ सुबह से लेकर, हाँ, हाँ। सुबह से लेकर शाम तक के ओमन मांगथे। संगवारी हो, भैया बढ़िया ढंग से बताइस हे, अउ साथों म हमन ला बताइस कि जेन ये छेरछेरा तिहार के दिन बढ़िया जेन बहिनी मन ह बढ़िया सुबह नृत्य करत आथे, अउ ओला दान के रूप म ओ दिन करथे। जी। अउ साथ म आप मन बताए भैया कि आप मन ह डंडा नृत्य करइया मन ह भी डंडा अपन घरों घर जा जा के नाचथे, जी। अउ दान करथे कि आप मन बताए हो। हाँ। संगवारी हो, भैया बढ़िया ढंग से हमन ला बतावत हे। अउ आप मन ला मैं बार बार कहना चाहत हूँ संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, कला हे, खान पान हे, पहनावा हे, ला बिल्कुल आप मन ह नंदाय मत देवव, सरेख के रखव। जैसे कि हमार सियान मन ह बढ़िया ढंग से सरेख के रखे हे। अउ जैसे कि भैया ह भी बताइस अभी, सुआ नृत्य के साथ साथ डंडा नृत्य अउ राउत भैया मन भी अपन समूह म नाच के बढ़िया उहू ला मतलब मांगे जाथे घरों घर साथ म। अउ एखर रूप म किसान ह अउ साथ म गांव के जतना भी पूरा हमार छत्तीसगढ़ प्रदेश म ये तिहार ला बड़ सुग्घर ढंग से मनावत हे अउ मनावत आवत हे संगवारी हो। त संगवारी हो, बढ़िया ढंग से भैया से गोठ बात करत हन अउ बढ़िया ढंग से हमार तिहार हे छेरछेरा तिहार के बारे म बढ़िया आप मन ला जानकारी मिलिस हे। त भैया आप मन बिल्कुल बताओ, जैसे कि अभी जेन पीढ़ी हे अउ आने वाला जेन पीढ़ी हे, आप मन बिल्कुल का संदेश देना चाहत हव, ओला बिल्कुल आप मन ह संदेश देवव, जेखर से हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर ला, जैसे कि आप मन सियान मन ह सरेख के रखे हव, नंदायन नहीं देवत हव वो जिनिस ला, त वइसने बिल्कुल अभी के जेन लइका हे, ओमन बिल्कुल सरेख के रखय अउ जानय। त बिल्कुल भैया आप मन ह बताओ। जी, आप मन के चैनल के माध्यम से जेन भी भाई बहन सब झन देखत हे, हाँ, हाँ। ओकर मन से निवेदन हे हाँ, हाँ। कि अपन छत्तीसगढ़ के परंपरा हे, हाँ। जैसे कि अपन ये छेरछेरा हे, ऐसे ऐसे कई ठन तिहार आथे, हाँ। एला अउ अपन पारंपरिक गीत हे, हाँ। व्यवहार हे, ये सब, हाँ, हाँ। ओला सरेख के, हाँ। अउ ओला नंदाना नहीं चाहिए। यही हे, इकर मन के अमल करे, अपन अपन नंदावत तेन जिनिस ला सरेख के रखे, हाँ। अउ अपन बढ़िया व्यवहार कुशल सेवा ओला करत आए। करत आवे। संगवारी हो, भैया बढ़िया ढंग से बताइस कि संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवव। जैसे कि हमर छत्तीसगढ़ प्रदेश म तिहार के बारे म भैया बताइस हे, अउ छेरछेरा तिहार के बारे म भी बतात हे कि बिल्कुल आप मन ह भुलावा मत। छेरछेरा तिहार ला बड़ खुशी के साथ, अच्छा उमंग के साथ, अच्छा ढंग से आप मन मनावा अउ मनावत आवत हे। अभी भी बताइस हे, गांव-गांव, घरों-घर मनावत हे, वइसने आप मन ह मनावत आव। त संगवारी हो, आप मन से मैं बार-बार कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन ह नंदाय ल मत देवव। जैसे कि सियान मन ह सरेख के रखे हे, आप मन बिल्कुल सरेख के रखे रहव। त संगवारी हो, आप मन ला मैं बार-बार कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमर संझा के बेरा चैनल ला आप मन ह लाइक करव, शेयर करव अउ साथ में संगवारी हो, आप मन ह बिल्कुल घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेखर से आप मन ला हमर वीडियो ह, नवा-नवा वीडियो ह आप मन ला सबसे पहली देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।